पर डेही वज़ीर बिलावल भुटो ज़रदारी चयो आहे त इमरान ख़ान जी लॉन्ग मार्च जो मकसद आर्मी चीफ जी मुक़ररी खे तकरारी बणाइण आहे बिलावल भुटो ज़रदारी चयो आहे त इमरान ख़ान जी आख़िरी मायूस कंदड़ कोशिशि आहे त इदारनि खे आइनी किरदार खां रोके गै़रु जमूरी रांदि खेॾणु आहे पहिरीं जीअं हाणे बि इमरान ख़ान जी साज़िश खे नाकाम बणायो वेंदो प्रेस कॉन्फ्रेंस कंदे पर ॾेही वज़ीर बिलावल भुटो ज़रदारी चयो त लॉन्ग मार्च जो मक़सदु आर्मी चीफ जी मुक़ररी खे तकरारी बणाइणु आहे इमरान ख़ान सियासत खे अहम मुक़ररीअ सां ॻंढे रहियो आहे इमरान ख़ान खे वज़ीराज़म बणाइण सां सॼे मुल्क़ खे नुक़सानु थियो वज़ीराज़म जंहिंखे बि आर्मी चीफ मुक़ररु कंदो असां साणसि गॾु हूंदासीं